अरे, अइसे काबर रोत हस भाई? कुछ बोलबे तब तो। आज मैं माँ बाप के घर ला छोड़ के जिंदगी भर तोर साथ में तोर घर आ गेंव रमेश। अरे, का तैं मोर से प्यार करे, सेकर सेती का? रमेश। अरे पगली, कुछ तो बता, तब समझ में आही कि काबर रोत हस तैं। आज मोर माँ बाप मार पीट के घर ले निकाल दिस रमेश। अरे भाई, मार पीट के निकाल दिस, अइसे का गलती कर डारे जेमे तोर माँ बाप मार के निकाल दिस? मोर से बहुत बड़ी गलती हो गे जी। अरे बता न पूनम, तैं अइसे का गलती कर डारे? सुनत हस रमेश, आज मैं तोर बच्चा के मैं माँ बनने वाले हंव रमेश। वाह पूनम, तैं कहिथस मैं तोर बच्चा के माँ बनने वाले हंव कहिके। पूनम, प्यार तो मैं तोला करथों पूनम, मगर मैं तोला अपना सकत हंव, लेकिन नहीं पूनम, मैं तोला नहीं अपना सकंव। काबर? मोला बदला तोर बाप से लेना हे। काबर? मोर बाप ला जो मारे रिहिस ना तोर बाप, ओकर बदला चुकाना हे पूनम। तब जाके कहीं मैं अपन आत्मा ला शांति मिलही कि मैं कहूं कि मोर बाप के बदला ले हंव करके। वाह पूनम, पूनम। रमेश, तोर सिवा मोर दुनिया में मोर कोई नहीं। अरे पगली, तैं कहिथस कि मैं तोर बच्चा के माँ बन गेंव। अइसे हो नहीं सके पूनम, काबर? ये 4 दिन के मेल जोल अउ 2 दिन के मया, ये अइसे हो ही नहीं सके पूनम। मैं सच्चे दिल से कहत हंव जी, मोर प्यार पर विश्वास कर। अरे पूनम, तैं बीच मझधार में लाके तैं मोला डोंगा बोरत हस। अइसे नहीं हो सके पूनम। जा तैं जहां से मुंह काला करके आय हस ना, तैं वही चले जा रे पापिन, मोर से दूर हो जा। पूनम, तैं जितना मोला तड़पात हस, आज उतना मैं भी तड़पत हंव रे। मगर हाँ, मैं तोर बाप के बदला लुहूं ना, तभे मोर छाती जुड़ाही अउ तैं मोर से प्यार करथस। ये बात सच्चाई में आही। चल पूनम, मैं चलथंव पूनम, तैं याद करबे। ठीक हे रमेश, तैं अच्छा मोर प्यार के काबिल नहीं दे दे दिया। आज मोला बोले रे, जिंदगी भर मैं साथ निभाहूं पूनम बोले रे। आज मझधार में मोला छोड़ दिस रमेश। आज मैं काकर सहारा जीहूं रमेश? जा तो भगवान। आज मोर एक ठन सहारा मोर भकलू भैया हवे भगवान। जा तो मोर मंगलू कर जाहूं, ये मोर बेड़ा पार कर दिही भगवान। भकलू भैया हवस का गा? का वो? भकलू। का वो? आज दे अब ना रे मोला, मैं तुम्हर घर आ गेंव भैया। हे, ये टूरी के दिमाग खराब हे का रे? हमर घर आ गे हंव कथे। मैं सब कुछ ला छोड़ भुला के मैं तुम्हर घर आ गेंव भैया। हे, ये टूरी बइहा गे का रे? सब कुछ छोड़ के हमर घर आ गे हंव कथे। हे, ये कइसे गोठियाथस वो? मोला रख ले भैया, मोर कोई सहारा नहीं हे भकलू। या, मेला जाय के जान बने लगिस, खाय के जान बने लगिस। अब ये हमर घर आ गे हंव भैया, मोला अपना ले कहत हे। रमेश कर गे रहे वो? सुना रे भकलू, मैं रमेश कर गे रहेंव गा। त का, कइसे की? आज मैं रमेश के बच्चा के माँ बनने वाले हंव भकलू। या, ये टूरी ह ते आज पियर पियर दिखत हे रे। अउ पोट पिटा गे हे। रमेश घलो मोला इनकार करके मोला घर ले निकाल दिस भैया। नी रखे तो हवा? हव गा। वाह रे घुरघुरहा, प्यार करे के जान बने लगिस। अब अभी लइका होई, पेट में हे त नी रखों कहत हे। भकलू। महूं ह नी रखे सकों नोनी, ले दे के मोरे पेट ला भरत हों त मैं तोर पेट ला कहाँ ल भरहूं वो? सुनत हस भैया? हाँ। रमेश ह मोर बारे में ते सब कुछ ला जानत हस भैया। हे, ये टूरी मोला गारी खवा दिही का रे? ये हमर मन के बारे में सबो ल जानत हे कथे। आज मोर बेड़ा पार लगा दे भैया, मोर कोई नहीं हे गा। मैं ह तोला नी राखे सकों नोनी, जिहाँ जाना हे तिहाँ जा। अब ते सबो ल जानत हस भैया कहत हे, जानो मानो मैं देखत रहेंव तइसे। सुनत हस भकलू, आज मोला ते नी बचास गा। हाँ, हाँ, हाँ। सुनत हस भैया। हाँ। आज मैं जात हूँ, कोनो जगह डहर मार खा के फांसी डोरी लगा के मैं प्राण ला दे दूँ। ये टूरी। मैं काकर सहारा म जीहूँ भैया? वइसन नी कहे वो, ना वइसन नी करे नोनी। ते मैं का करूँ भाई? ये पूनम, काय गा? ते मोर घर में आ हस नोनी, मोर भैया समझ के ते कहत हस वो, त मैं तोर बनौती ल बनाहूँ नोनी। सुने, अब वो घुरघुरा टूरा तो नी रखों किहिस ना? हाँ भाई। तेकर मैं मंजल बताहूँ, ते चुप्पे रह नोनी ना। हो गा। नी रो ना वो, ज्यादा पेट में रथे ना, ते मन ज्यादा नी रोय नोनी, ना? हाँ, अउ दिल लगा, दिल लगा रोय कर नोनी, ज्यादा मत रोय कर। अउ भात खात ते नहीं वो? नहीं भैया, रमेश के सिवा मोला कुछ नहीं भावत गा। हे, भात बासी खा कर नोनी, तरी म लइका हे तेकर पहिली कांवरा जाथे वो। ते मरत हस, ते मरत हस, लइका ल काबर मारत हस वो? अउ ये पूनम, काय गा? ज्यादा आलू आलू मत खाय कर ना। काबर भैया? लइका बर बदबदहा होथे वो। आय? ये पूनम, काय गा? ते हा एदे करा बइठ नोनी ना, अउ मैं तोर बनौती ल बनाहूँ, ते हमर घर आ हस नोनी, ते एदे कर बइठे रह, अउ मैं आत हों ना। हाँ भैया, जा गा। अउ ये वो। काय? ये पूनम। काय भैया? ज्यादा मिर्ची झन खाय कर नोनी। काबर गा? लइका के बिरोनी नी जागे। बइठ, बइठ, मत रो ना वो। लइका हे, ये हो जाही तेहा जिच्छा। हाँ, अभी का बइठे रह नोनी ना। हे, अउ बने टंच रहे कर ना वो। ओसन में लइका हे ना, घुरघुरहा सन हो जाथे। हे, मैं तोर बनौती ल बनात हों नोनी। रहा रे रमेश, ते हा ये टूरी ल नी अपनाएस ना, अभी तोला अपनाए लगही बेटा। ये सरपंच दादा, आवत गा? कोन हे जी? अरे मैं हरों मंगलू गा। मंगलू? हाव। कइसे आए जी? अरे वो हमर घर एक ठन फारम आए हे। का फारम हे? अब का के तेला मैं नी जानों दादा, पढ़ देते कहिके आए हों गा। त ला नी ले रहते जी, पढ़ दे रहते, लाए रहते ते। फारम ला मोला पढ़े ल नी आय कहिके तोला कहत हों ता। हाव, हाव, ले चल, आत हों ना। हैं? आत हों। जल्दी आ ना त गा। हाव, हाव, जल्दी आत हों। अब वो पटेल ला बला के लाबे का? अरे, वो पटेल ला तिही बला ले भाई, वो मोर से नी जमे। नी जमे तोर सन? हाँ। त मी बला के ले आथों पटेल ला। ए पटेल बबा, हवस गा? ए पटेल। काय गा? कहाँचो के पटेल ला देखत, घुरघुरहा बरोबर रहे रथे। अरे, हाँ। कहीं भी बोल देबे का? पटेल हवस गा? अरे मैं तो अंदर डहन हवं रे, का बात हे बता? अरे हमर घर डहन आबे त गा। का बात हे, कहीं बताबे ता? अरे वो एक ठन फारम आए गा, तेला पढ़े बर बतात रहे हों। ले चल ठीक हे, आत। जल्दी आहू सरपंच, अब तुमन हे। हाव, हाव। हाव, जल्दी आओ, मैं अगुवात हों। या। जय राम मंगलू। जय राम। पाँव परत सरपंच दादा। खुशी रह, खुशी। जय राम सरपंच साहब। जय राम पटेल, जय राम, जय राम। का बात हे रे मंगलू, बता रे। हैं? का बात हे, जल्दी बता। अब मैं ह काला बताहूँ पटेल बाबा, बतइया दूसरा हे। हाँ, हाँ। ए पूनम, दिल लगा उठबे नोनी ना। ए मंगलू, ओए। अरे कब के बिहाव कर डरेस, हमन ला पूछे तक नहीं रे। मैं बिहाव नहीं करे हों गा। त कइसे वो आ गे तुम्हर घरे? उही ल पूछबे, ये मन जी पाते ती मोला बिहाव कर डरे हे कथे। हमर तो एको झन सुवारी च नहीं आहे ते हे। त मन के आ गे हो टूरी तुम्हर घरे? हाव। ए पूनम। काय गा? सरपंच अउ पटेल आहे। हाँ। बने साफ साफ बताबे नोनी ना। हाँ भैया। अउ दिल लगा रेंगबे पूनम ना। हाँ। अउ ए पूनम। काय गा? लइका खेलथे त नहीं खेले वो? ए रे मंगलू, का बार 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 उही करत हस रे? का बात हे? फट फिट बता। त ए नोनी। काय गा? ए मोला बता। पाँव परत पटेल बाबा। खुशी रह बेटी, खुशी रह। पाँव परत सरपंच बाबा। खुशी रह बेटी, खुशी रह। बने बताबे वो। त ते कइसे मंगलू घर आ गे हस ओ? का बताऊं बाबा? मंडल के बेटी, बड़े जान किसान के बेटी, गांव म ओकर इज्जत हे, रुतबा हे, अउ ते मंगलू घर कइसे आ गे हस ते? बाबा, आज मोर माँ बाप मार पीट के घर ले निकाल दिस गा। तोर माँ बाप मार पीट के निकाल दिस? हाँ। काबर हो? मोर से एक बहुत बड़े गलती हो गे गा। का गलती कर डरे हस? मैं हमर गांव के हवे नी गरीब दास गा। हाँ, हवे तो। तेकर बेटा रमेश अउ मैं एक ही ठन कॉलेज में पढ़त रहेन गा। हाँ, तोर संग संघरा कॉलेज जाय तिही लड़का वो? हाँ। हाँ, त कइसे हो गे? दोनों झन के दोस्ती हो गे। हाँ। दोस्ती ह प्यार मोहब्बत में बदल गे गा। हाँ। प्यार मोहब्बत गहराई तक चल दिस। आज मैं ओकर बच्चा के मैं माँ बनने वाले हूँ पटेल बाबा। बच्चा के माँ बनने वाले हस? हाँ गा। पूनम, ए पूनम, का हे? का सुनथन बेटी? अइसने तोला गलत काम करही कहिके पढ़ाइस लिखाइस तोर माँ बाप ह वो? नहीं बाबा। त का सुनत हन हमन हा? का करबे गा, नादानी समझ के मोला माफी दे दे भाई। त पटेल? का जी? अरे, वो लइका खोर भूल हो गे होही, समझा बुझा देबो कहे रहेन, लेकिन ओकर तो मामला हा बहुत लंबा दिखत हे, अइसन में तो नहीं बने। हाँ भाई। त मंगलू? ओए, का गा? ते एक काम कर बाबू। हाँ। जा तो वो गरीब दास हवे ना, ओकर लड़का रमेश। हाँ। ओमन ला बुला के ला, वो मंडल ला भी बुला के लाबे। गरीब दास अउ ओकर लड़का मंडल ला? हाँ। हम मंडली ला घलो बुला के बहुल बुला ले। मैं बुला के लात हूँ अभी सब। सुना ना सरपंच बाबा। हाँ, बता बेटी। रमेश नहीं आय गा। आही वो, आही, सियान मन के बुलावा म आही, ते शांत रह। आज मैं ओकर डेरोठी म गे रहेंव, मोला अपना ले अइसे करके गा। रमेश घलोक मोला मार पीट के अपन घर ले निकाल दिस बाबा। हाँ, हाँ, हाँ। ओ पूनम हा, ए रमेश हा कइसे नहीं आही नोनी? मैं बोला हूँ, नहीं आही, वइसे हो नहीं सके। मैं बुला के लात हूँ सरपंच। चल बुला के ला। ए गरीब दास, गरीब दास हवस का गा? अरे काय रे? आ तो जल्दी आ। का हो गे मंगलू? जल्दी आ। जय राम बाबा। जय राम। जय राम, जय राम। अरे बताबे तब। ते हा गैस लिखवा रहे का? 3 साल हो गे मंगलू, 3 साल। लिखवा रहे ते हा? लिखाए त आहे जी? आहे, हमर घर का पटका हे। चल त लावो। डोकरा, मरिच जबे, चपका जबे, 15 किलो गैस में बोह डारबे। त एके झन में नहीं बने जी? हाँ, चूल्हा घलो हे ना साथ में। त लइका बुलाओ मैं। रमेश ला धर, ते चूल्हा ला धर के आबे अउ रमेश गैस ला धर के आही। अरे रमेश। काय बाबू, काय गा? आत रे, आत रे, आत रे, आत रे। का हो गे? अब्बड़ खुश हे गा। हमर गैस हा आगे हे कथे। हाँ, आगे। हाँ, अब तोला तो आगी बारे नहीं लगे बाबू। नहीं, अइसने मड़ाबो तहाँ चूर जाही का। त अब आँखी में आंसू तक नहीं आय। गरम खाबो रे। ताते तात खाहू। हाँ बाबू। मासे मास खाहू। चल रे मंगलू, चल ता। चलो, चलो। चल। चलो। ले, चल ना जल्दी गा। वाह, तोला जल्दी हो गे रे गैस धरे बर रे। त कइसे नहीं होही गा? चूल्हा ल घलो धरबे बाबू। हाथ का हाथ होगा? ए मंडल, मंडलिन हवस वो। या। मोला हंसी आथे तोला देख तो वो। ए हाँ, महिला समूह में जुड़े हस। हाँ। अउ साइकिल लिखवा रहे नी। अई लिखवा रहे दाई, अब्बड़ दिन हो गे। 6 महीना हो गे मंगलू लिखवात हे, अब कही, तब कही, साइकिल हा कही के। आज ले नहीं आए हे। हमर घर आगे साइकिल फटका हे। साइकिल फटका हे? हमर घर करा हो। त जाना त जल्दी दे देबे रे, वो आ जाही। वाह, डोकरा वो डोकरी चला नहीं सके, त साइकिल ला धर के तहूँ चल लगा। त मोर उहाँ का काम हे त रे? ते चघा के लाबे साइकिल में डोकरी ला। अउ कहूँ डोकरी ला दे देबे, त कैंची फाक तो घलो चला नहीं आए ओला। चल न सियान जाबो दुनों झन वो। ए डोकरी। काई? ते ह डंडी वाले लेबे त लेडीज साइकिल मांगबे। तार दाई हमर घर सियान ह मोला चघा के लेगही, डंडी वाले ल दी। हे, लेडीज वाले ल मांगबे तब अइसे फलास के बइठत बनही। चलो, चलो ता। चल सियान जाबो। चलो, चलो। ए सरपंच दादा। हाँ, कोन जे? ए गरीब दास मन आगे। आगे? मंडल अउ मंडलिन घलो आगे। हाँ, हाँ। आई ए सरपंच। हाँ, बोलो। हमर साइकिल ला जल्दी दुहू दाई। हे? हाँ, लाइन में रहो ना, लाइन से मिलही। कइसे हमन मंगलू? पहिली आहन, कइसे रे मंगलू? हाँ, लाइन में लगे रहा। साइकिल हमला पहिली दे और भाई। ए डोकरा। हाँ, गैस हे तोला पहिली मिलही, काबर ते पहिली आहस, लाइन में रहो। अभी तोर साइकिल में फिट होत हे, घंटी लगही, मुठिया लगही, तभे ए रमेश, एदे रहा आज बाबू रे। हाँ काका। काय सरपंच कका? ए लइका ल पहचानथस जी? एला त नइ जानों गा, कोन टूरी हे तेला। तेहू पथरा म फेंक कर कभू तो नइ देखे हस? हाँ, कभू देखबेच नइ करे टूरी ल त गा। वाह, प्यार देख ले बने। लगिस हे। घुरघुरहा दे दूं मुटका म मैं हा। बने देख ले, भुलात होही ते। हाँ। नहीं कका, मैं बनेच देखत हों, फेर ए टूरी ल कभू नइ देखे हों ए गाँव में गा। वाह। कइसे बेटी पूनम? ओ त कभू देखे नइ हों, कहीं जानो नइ हों कथे ओ। मड़ई म गुपचुप खात तेला भुला गेस का थोथना हा। नहीं सरपंच बबा, ये झूठ बोलथे गा, ये जान के भी अनजान बनाथे गा। कइसे रमेश? नहीं सरपंच कका, मैं तो जानबे नइ करों टूरी को, काकर घर के, कहाँ रहिथे, का करथे। बता नहीं। अरे, गांव के सियान मन ह प्रेम से पूछत हे, बता दे बाबू, ते पहचानथस ते नहीं तेला? अरे नइ पहचानों कका, मैं नइ पहचानों गा। ते हा। ठीक हे रमेश, ते मोला नइ पहचानस जी, ते भुला गेस आज मोला। ते बोले रहे ना, जिंदगी भर साथ निभाहूं अइसे करके, कहीं दुख तकलीफ नइ देंव करके। हाँ, आज ते मोर प्यार के विश्वास के घात कर दे रमेश। ठीक हे रमेश, ते अच्छा करे जी। सुरता करा नोनी, सुरता करा नी थोथना। तोला कइसे कहों पूनम कि मैं तोला प्यार नइ करों कहिके? प्यार तोला करथों पूनम, जिए मरे के वादा करे, सात जनम निभाहूं कहिके, मगर बदला लेना हे पूनम, एकर सेती मैं नइ करे रहेंव। मैं तो तोर बिना रहि नइ सकों रे पगली। मगर सच्चाई बताहूं संगवारी, तब जाके कहीं मोला सरपंच कका समझही। अगर नइ बताहूं ना, तो मोला बार बार, बार बार पूछते रही संगवारी। साफ साफ रमेश, बता। जब तोर बर एफआईआर दर्ज होही बेटा अउ 376 के धारा लगही अउ जमानत नइ मिलही ना, ओ दिन तोला समझ आही। अभी सियान मन पूछत हन त समझ नइ आत हे। मोला माफी कर दे कका, मोर से भूल होगे गा। त कइसे जानथस एला? हव कका, एला टूरी ला जानथों मैं ह गा। ए पूनम कहाथे ते सब बात सच हे? हव कका, ये जम्मो बात सच हरे गा। त का विचार हे तोर? लइका ला अपनाए बर तैयार हस ते नइ हस? मैं तो पूनम के बगैर जी नइ सकों कका, मगर एके ठो बात रहिस कका मोर। का बात हे? जेला ये नकारे के काम कका, एक दिन के बात अइसे हरे कका। हाँ। जे दिन मोर बाबूजी अपन खेत में जाके मुही बांधत रहिसे, हाँ। अउ मुही के बांधे के समय एकर जो पिताजी हे ना कका, वो मोर पिताजी ला घोंडा घोंडा के मारे रहिसे, अउ ओ दिन के बदला ला मैं पूरा करहूं कहिके मैं परन करे रहेंव कका। अरे तोर बाप ओकर बाप मन हा झगड़ा लड़ाई होइस त ए लइका का गलती हे रे, एला काबर सजा देत हस? काबर कका, ओला बहुत धन के घमंड रहिसे कि मोर 50 एकड़ खेत, सोना चांदी हीरा मोती घर में भरे हे, त मोर ले आगे कोई नइ हो सके कहिके। मगर मैं सोचेंव कका कि अपन पढ़ाई अउ मेहनत ला लगन में लगाए रहेंव, न जाने अइसे कोन से समय जेमे प्रेम होगे, अउ ए समय आगे कका। त अपनाए बर तैयार हस ना? हाँ कका, मैं अपन अपनाए बर तैयार हूँ। ए गरीबदास, ए लइका अभी का कहाथे सुनत हस नहीं जी? सुनत तो हों गा। त सब बात ला सुन डरे हस, उही उही बात ला बार बार रिपीट करे से अच्छा बात नहीं हे। का विचार हे तोर तेला बता। अब लइका मन जब राजी हे त हम का करबो जी? करबो इनकर बिहाव ला। मंजूर हस ना? मंजूर हे रे भाई। चल ठीक हे। ए मंडल। हाँ। कइसे मंडल, हमन हा। जय राम सरपंच साहब। जय राम, जय राम। गांव के मन हा, गांव के मंडल ए कहिके तोर इज्जत करथन, सम्मान करथन। गांव म तोर रुतबा हे, ओतिक प्रॉपर्टी हे, लेकिन गांव के सियान मन ल तेहा तोर घर अतिक बड़े घटना घट गे, बताए के काबिल नइ समझे जी। अब अइसे बात हे सरपंच, होइहैं वही जो राम रसि राखव, को कर तर्क बढ़ावहिं साखा कथे। हेलो। आज मोर जीवन में अइस कि मोर से चिरचार में मोर से बड़े आदमी, बड़े मंडल कोई नहीं हे। हाँ। अउ मैं हा अपन आप में, मैं चकाचौंध में संपत्ति के, आज मैं ये सब चीज ला समझ नहीं सकेंव ना, बताना भी जरूरी नहीं समझेंव। मैं ओमन ला घर से भी बाहर निकाल देंव। काबर कि काबर मोर कर सब हुकूमत हे, अइसे कहिके मैं अपन आप ला बहुत बड़े समझेंव। अउ आज मोर लइका हा मोरे आँखी ला खोल दिस, अउ वो घटना मोरे घर में घट गे, तो मैं हा तुंहर से माफी चाहत हों। आज के बाद ये गरब घमंड संपत्ति कोई ला काम नहीं दे सरपंच। आज मोर लइका ऊपर खुद ये घटना घटिस अउ बीतिस, तो मोला एहसास होइस। एकर बर मैं क्षमा चाहत हों भाई। त लइका मन दोनों झन प्यार मोहब्बत करथन कथे, अपनाए बर तैयार हे। अब तोर का विचार हे, ते गार्जियन हस ओकर, अब तो पूछना हमर फर्ज हे। नहीं भाई, जो हमर चिरचार गांव में चलत हे, जो पंचायत ला परमेश्वर के दर्जा देथे, तो ओ परमेश्वर के दर्जा ला महूं देत हों। जो भी चार जतिक समस्त सियान बना के बना देव, ओमे मोला कोई एतराज नहीं है, मैं हा ओमे में मंजूर हूँ। मंजूर हस ना? हव। ए मंगलू। काय गा? हेलो। अब एमन तो सब तैयार हे मंगलू। तैयार होत हे। एक काम करथन, माता के मंदिर में झट मंगनी पट बिहाव कर देथन इकर मन के। हाँ। त ते कुम्हलोरी में दू चार ठो निपटा हूँ कहत रहे, त इकरो मन ला निपटा देते का जी? हाँ, मोला, मैं तो उहाँ तीन चार झन के लॉकडाउन में निपटा हों गा। त इकरो बिहाव मन ला माता के मंदिर में निपटा देना रे भाई। हाँ, हाँ, ले चल आव, ए दे करा, ये पूनम, ये दे करा आबे नोनी ना, ये माता के मंदिर में। आनर थोथना आता हूँ रे। आवत तो हों गा। प्यार करे के जान बने लगिस घुरघुरा ला, देख कइसे ढेरियात तेला। अब्बड़ चिल्लाथस। वाह। ये चुन्नी ला, ये नोनी ल ओढ़ा। अइसे। अउ ये हार ला ते धरबे नोनी ना। मैं जइसे मंत्र पढ़हूँ नोनी, तहन तेहा हार ला डारबे, हैं? एला ते धर रे। मैं मंत्र पढ़हूँ अउ हार ला डालना है, है ना? हाँ। हाँ, दे पंकजम, ओम सेमर कांदा, डांग कांदा, कोचई कांदा, जिमी कांदा। ए मंगलू! हैं? अरे तोला साफ साफ मंत्र पढ़ना है, नहीं पढ़ना है रे बाबू? त मैं पढ़त हों गा, सांस्कृतिक में ओइसने पढ़थे, तुमन समझो नहीं। अरे परोन दिन सांगिल कछार में पढ़े ते मंत्र पढ़ न बिहाव करे। वो वाले गा? त ओइसने नहीं बताते त। ले त मैं अभी पढ़त हों, हैं? ओम गणाधीशम कपित्थ जम्बू फल सार भक्षणम उमा सुतम शोक विनाश कारकम। डाल ना रे। कइसे कोदू आदमी है अरे? डारे के त डारे हों गा। वाह, त कस रे बाबू, ते मोला देख के मोहब्बत करे हस रे? ते काबर आगू डहन आथस? हार ला मोर में डाल डरे बेटा। अउ कहूँ गौना करा के लेगबे, अउ लोग लइका कबे त रे। चल हट गा। टूरी के में डालल कहा त मोर में डालत हे। वाह। हाँ, चल अब डालबे अभी, हैं? ले त। ओम मंगल भगवान विष्णु मंगलम कुंडलीकाक्षाय मंडलाय तनो हरि। हाँ, चल डाल। चल तहूँ डाल नोनी, हैं? हाँ, अब चलो महाराज के पाँव परो। महाराज। ला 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 ला। त सुनत हस रमेश? हाँ काका। अब तुंहर बर बिहाव जो भी होइस होगे, अउ ते जानत हस बाबू? हाँ काका। मंडल के एक झन लड़की हे। हाँ। जेकर घर 50 एकड़ खेत के जोतनदार हरे, तेकर ते दमांद बने हस। त तोला उकरो घर ला देखना है, उकरो घर ला संभालना है, साथ साथ तोरो घर ला संभालना है। हाँ काका, मैं जितना अपन माँ बाप ला करथों ओकर सेवा जतन, ओकर भी माँ बाप के सेवा करहूँ काका। मैं जम्मो ओकर खेती किसानी ला देखहूँ अउ अपन घर समझ के चलहूँ गा। अब ए जगह ना सुख दुख हर में तोला भी काम आना है, ओकरो सुख दुख में आबे तो तुहरो घर के सुख दुख सबके जिम्मेदारी तोर हे बाबू। हाँ काका, मैं जम्मो सुख दुख में साथ दूहूँ गा। पूनम, सुनत हस बेटी, तेहा गांव के बड़े जान मंडल के बेटी हरस, अउ आज गरीब लड़का सन में शादी करे हस, अउ ओला गरीब समझ के नकारबे मत बेटी, मान सम्मान इज्जत करबे ओकर। उही ला गोस्वामी तुलसीदास जी कहे हे, एकहि व्रत एक पति नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा। पत्नी ला पति के हर सुख दुख में काम आए बर लगथे, पति के बात रखे लगथे, मान सम्मान इज्जत करे लगथे, उही नारी के आज सम्मान होथे बेटी। त तेहा अपन आप ला घमंड मत समझ के पति के हर सुख दुख में काम आबे। हमर सियान मन डाहर ले इही आशीर्वाद हे। हाँ बाबा। ए मंगलू, ओए। लइका मन ला समझा बुझा डरे न, ओकर नेंग नत्ता सियान मन के करवा देना रे भाई तेहा। हाँ, हाँ, ये डिल्लू देशमुख के तरफ से पार्टी को हमारे 10 रुपया मिले है और राम कुमार अमृत के तरफ से 20 रुपए। हमारे पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। हे मंडल, अउ ये डोकरा, तुमन काबर टेड़गा टेड़गा देखथो त जी? अरे समधी भेंट ला हो, अउ सम के रहो, सम के रथे तेला समधी कथे। चलो, कतिक दिन ले अइसने टेड़गा टेड़गा रहू? मतलब होएच ला लगही का? समधी भेंट करेच ला लगही। अरे सुम्मत के पसिया कथे अउ बिम्मत के भात। कइसे रे मंगलू? हैं? आगे नहीं मंडल मोर तीर में, देख तो। हाँ, इला त कथे सुम्मत में पसिया ल घलो पीबे त पेट ह भर जाथे, अउ बिम्मत में भात ल खाबे तभो नइ जमे गा। त चलो समधी भेंट हो दोनों कोई। बला ना त रे मंडल ला। ए मंडल, एकर आना समधी भेंट करो ना। बइरी बइरी मन मितान होगे रे, बइरी बइरी मन मितान होगे रे, हमर देश हा महान होगे ना, हमर देश हा महान होगे ना, हमर देश हा महान होगे ना, हमर देश हा महान होगे ना। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।